थौंयागु थ्व ज्याझ्वः मुक्कं झी साहित्य छु विषयखे च्वयेगु, छाय् च्वयेगु, छुकी च्वयेगु, गथें च्वयेगु, व विषयखे खँल्हाबल्हा याये निंतिं थ्व मुंज्या जुयाच्वंगु खः। थ्व मुंज्या अझ थ्व स्वयाः झीसं काठन लाक्क अझ न्यने काने यायेगु हिसाबं अझ झी कानेगु, न्यनेगु, अले नापनापं च्वयेगु, व हिसाबं झी अझ वाने फःनि। जिं सियाकाठं, थन खाँ जूकाठं, कन्हय् नं व विषयखे खाँ जुइ, कंसां नं व विषयखे खाँ जुइ। थौं विषयवस्तु, अथे धायेबलय् मू खाँ, झीगु साहित्ययागु मू खाँ छु जुइमाः धायेगु विषयखे छलफल यायेगु तातुना खँ, उद्देश्य खँ थ्व जुयाच्वंगु जुल। थथे खँ ल्हायेबलय् दक्वसिबय् मध्ये न्हापां हे झी न्हूगु पुस्तायापिन्सं न्ह्याबलें छु धयादी ले धाःसा, नेवाः भाषां, अथे धायेबलय् झीगु मांभाषां, अथे धायेबलय् झी नेपाल भाषां च्वयेत झीत थाकु ला? थ्व सदां सदां न्हापा नं वयाच्वंगु, अ नं वयाच्वंगु, लिपा नं वइ थें च्वंगु पति खाँ थ्व हे खः। अथकि अखें थखें मर्ग खाँ ल्हायेगु स्वयाः नं जिं स्वयेबलय् गुलिं ब्वने सःपुं पासापिसं नेवाः भाषां च्वयातःगु ब्वन धाःसा, ब्वंगदिल धाःसा अपुइग। नम्बर 1। नम्बर 2 खे यक्व झीसं नेवाः भाषां बांलाक खाँ कानिपिनिगु खाँ झीसं न्यने फत धाःसा झीसं झीगु न्हाय्पनं नं बांलाक ताइ, झीगु नुगलय् थ्यनी, अले झीगु दिमागं नं सोचे याइगु। उकिया निंतिं गुलिं खाँ थौंकन्हय् झी सामाजिक सञ्जालय् नं दये फः, गुलिं खाँ युट्युबय् नं दये फः, गुलिं खाँ त्वालय् बालय् दये फः, गुलिं खाँ छेँय् दये फः। उकिं अपुक्क, दक्वसिबय् मध्ये अपु छु जुये फले धाःसा थाकालिपुं। थाकालिपुंलिसिं झी न्हिछि न्हिछियां छु धाये, कम से कम नं 10, 50, 10, 50 झीसं खाँ ल्हात धाःसा खाँ ग्वत झीत दाये वइगु, झीके दाये वइगु खाँ ग्व। थकित गथें धायेगु धायेगु झीके व शैलीयागु नं विकास जुइगु। जब झीसं खाँ न्यनी मखु, नेवाः भाषां खाँ ल्हानाच्वंगु खाँ न्यनी मखु, तब झीके व खाँ ग्वयां छुं अक्कल हे दइ मखु। उकिं दक्वसिबय् मध्ये तःधंगु खाँ, अपुगु खाँ छु ले धाःसा निम्ह स्वम्हसिनं खाँ ल्हानाच्वंथाय् बांलाक न्यनेगु। दक्वसिबय् मध्ये तःधंगु बांलाःगु अकिया निंतिं स्कुल क्लास छु जुये फत धाःसा फल्चा। फल्चाय् झी थाकालिपुं खाँ ल्हानाच्वंगु बांलाक न्यनाच्वन धाःसा, ए, थकित थथे धाइ जुयाच्वना, थुकात नं धाइ जुयाच्वना। पुलांगु खाँ ग्व नं वइ, खँल्हाबल्हा यायेगु खाँ ग्व, अथे धायेबलय् कन्भर्सेसन ल्याङ्ग्वेज, कन्भर्सेसन खँय् जुइगु पति, प्रयोग जुइगु पति खाँ ग्वत, शब्दत झीके लुया वइगु। अथवा ल्यं बुया वइगु। झीके मरु मखु, तर शुष्क च्वंगु पति। गुलिं तं वान्ता तांगु। उकिं सुं नं मेपिसं छ्यलीबलय् ठ्याक्क झीके नं ल्यं बुया वइगु। थकि तहाक्क जिं हालाच्वनेगु थन झीके ई मरु। थःथःम्हं नं थय्कं स्वया, मतिं खंगु झीसं व काठं झी हज्यात धाःसा झीके नेवाः भाय् मरु मखु, तर व चेतना, व मः हे मः धायेगु पति झीत व किसिमया मनं दुनंलिसिं झीके व खाँ मदयाच्वंगु जक खः। झीके शुष्क च्वंगु द, नुगलय् नुगलय् शुष्क च्वंगु खः। दान दान तक झी मांपिसं मुलय् तया झीत ङाय्क, झीत स्यंतःगु खः। तर बिचय् त्वःफिल जुये फः गुलिसियां केसखय्, तर हाकनं लिता कायेगु जुल धाःसा जिं स्वयेबलय् छ्यलेगु गथे, न्यनेगु गथे, अले ब्वने सःपिसं ब्वनेगु उपाय जिं स्वयेबलय् अप्वः उपायत मध्येखय् छगू थ्व। अले छाय् माला लेसा थ्व नेवाः भाय्‌सं, गुलिसिनं छु धाइ लेसा जितः नकी मखु, तीकी मखु, छाय् माला जितः थ्व नेवाः भाय्? दक्वसिया मध्ये तःधंगु झीगु गल्ती, कमजोरी थन हे लाः। न्हापा न्हापा नं बिचय् थ्व नकी नं मखु थकिं छुं बी हे मखुसा छाय् माला? छुकिं बी व हे भाय् झीत तःधंगु। उकातं झीत गुलिसिनं न्हाय्पनय् व खँ दुथं बिल। आनालाक झी विचलित जुल, अले झीसं त्वःफिकल। अथे मखु, मांभाय् धायेगु मांभाय् हे जुइ। थःगु भाय् धायेगु थःगु भाय् हे जुइ। थःगु भाय् तांके मज्यू। मेपिनिगु यक्व यक्व भाय् नं सय्के, तर अकिया निंतिं जग, अकिया निंतिं पुसा, गथे धौ दय्केया निंतिं धौ पुसा मर्ग मज्यू खः, अथे थें तुं मेगु भाय् बांलाक झीसं सय्केया निंतिं धौ पुसा मः थें तुं झीगु मांभाय्‌यागुपति पुसा नं माः हे मः। अंग्रेजी सय्केत नं मः, चिनियाँ भाय् सय्केत नं मः, स्पेनिस भाय्, न्ह्यागु भाय्। पर्द्या भाय् जक सय्केगु जुल धाःसा नं नेवाः भाय्‌सं स्याचुसे पिचुसे च्वंक धाये सल धाःसा पर्द्या भाय् सय्केत तःधंगु खां मखु का। तर छु धायेबिल, अकियागु व ल्याङ्ग्वेज पावर धायेगु एकदम कनेक्टेड जुइगु, इन्टररिलेटेड जुइगु, अथे धायेबलय् स्वापू दइगु। मांभाय्‌खे बांलाक अले पर्द्या भाय्, पर्द्या भाय् लिपा चाइनिज भाय् ला, अंग्रेजी भाय् ला, छु भाय् खः, उकातं झीत यंकूगु जुल धाःसा बांलाःगु। तर सरकारं हे व खाँखे ठ्याक्कै झीत बिचय् झी स्वापूखे छगू बिचय् च्वंगु ठ्याक्कं लिकायेब्यू थें जुयावनागु। उकिं थ्व गल्ती अःखनं झीसं मयाये। उकिं थकिं नकी मखु, तीकी मखु, छुं याइ मखु, व भ्रमखं मुक्त जुय। झीगु मांभाय् तःधं, झीगु मांभाय् मः हज्याःया निंतिं थ्व छगू न्हापांगु पाइला नं खः, अथवा न्हापांगु पला नं खः धायेगु किसिमं उकातं वने माल। उकिं न्ह्यागु हे भाय् सय्कःसां अकि घुमाइ फिराइ वइगु छु ले धाःसा शब्द ज्ञान, भोकाबुलरी पावर। भोकाबुलरी पावर मत धाःसा, शब्द भण्डार, यक्व यक्व शब्द भण्डार मत धाःसा च्वये नं फइ मखु, धाये नं फइ मखु। उकिं यक्व चाचाहिक अकातं थुकातं फुक्कं कातं धाये फय्केया निंतिं व हे खँ तसकं थःम्हं नं धायेत ताःगु खँ करकियागु नुगलय् दुथां ब्यये मखु। थेक न्हाय्पनय् तक तक तयेगु मखु कि मनय् थीक ब्यये मखु, नुगः थीक ब्यये मखु। अकिया निंतिं छिके छु जक शब्द दः खः, खँग्वः दः खः, उलिखं चाइगु मखु। उकिं अकिया निंतिं खँग्वःयागु भण्डार धुकू तसकं बांलाके मालिगु। छगू खँ व, अले उकातं थुकातं मर्ग धायेगु धायेगु व छगू शैली। शैली मत धायेगु नं गुलिसिनं बाखं कानीबलय् तसकं बांलाइ, गुलिसिनं बाखं कानीबलय् ब्वं थें च्वनी, गुलिसिनं बाखं कानीबलय् अकि जीवन धायेगु हे दइ मखु। उकिं अकि छुकिं पाइगु ले धाःसा शैलीखं पाइगु। झी च्वइगु खँखे नं शैलीगत खँ, शैली धायेगु नं तसकं मालिगु। अले अकिया मेगु छु नं धाइ ले धाःसा कला पक्ष, छाय्प्येगुपति, व नं तसकं मालिगु। गुलिसिके छु भ्रम दले धाःसा थ्व कला पक्ष धायेगु खालि बुटा भरियागु रकम। व बुटा भरियागु रकम धाउ मखु। छम्हसिनं छु धायेगु दले धाःसा, art is not a mirror। Art धायेगु, कला धायेगु खालि न्हाय्कं जक मखु। व धायेगु art is a hammer। अकिं धायेगु थ्व झी मुगचा, मुगचां झी न्हापा न्हापा धायेधइगु दनि सा, न्वलं दायां मस्या, साङ्गुलं दायां स्या। ठ्याक्कै थ्व भनाइलिसे मिले जूगु। छम्हसिनं नं थेक न्हाय्कं न्हाय्कं चुलुक्क चालुक्क झिलिक्क मिलिक्क यं ब्येगुपति मखु आर्ट धायेगु। कला पक्ष छाय्प्येगु व खँ जक मखु। अकिं थन्यौ किसिमं झी प्रहार तसकं हे झी बल प्रयोग मयासेनं सुयातां कय्के माल धाःसा, सुयातां अकिता प्रहार याये माल धाःसा, अकिं छौ मुगचायागु ज्या याये फः, ह्यामरयागु ज्या याये फः। उलि महत्त्वपूर्ण का। उकिं थ्व झी गुलिंखां न्वलं जक दायेच्वन धाःसा व साहित्य मखुत, तर साङ्गुलं दाये फत, अले व दाय्क च्वंम्हसिनं ओहो, गपाचा स्याउ, आनालाक का। उकिं अथ्व कला पक्ष, छाय्प्येगुपति, अथे धायेबलय् शैलीयागु पक्ष, शब्द भण्डार, अथवा नेवाः भाषाखय् नं महत्त्वपूर्ण, प्रत्याभायखय् नं महत्त्वपूर्ण, न्ह्यागुं क्षेत्रय् नं महत्त्वपूर्ण। अकिं च्वइपिनिया लागि थ्व दक्वस्या मध्ये माहे मौ चिज थ्व जुल। अकिं थ्व विषयखय् खाँग्वः मुनेगु गथे, खाँग्वः कायेगु गथे, अकिता छ्यलेगु गथे। छकः जक छ्यलां छ्यले सही हे मखु। छ्यलं तुं, न्हाचः नं धाये जिल, वयां प्रयास यंनु च्वने, दिक्क मचाःसिं। गथे झी छौ लुँया हो, च्याचाक्व लुँयात बांलाउ बुट्टा बी खः, अलासि मचाःसिं, अथे हे याये मालिउ। उलि झी बांलाक अलासि मचाःसिं ज्या साने मालिउ। अकिं झी ल्वहं कमी याये हजार प्रहार, तर झी थ्व छु लुँ कमी धाये माल का। लुँ कमी याये छौ न्यौ। उलि बराबर जुइ। उकी बुट्टायागु खाँ, उलि शैलीयागु खाँ, उलि चेतनायागु खाँ, उलि झी साहित्य अथवा च्वइपिसं उलि मतिइ तये मालिउ का। अलासि चायां गुले सिधीगु रक धायेदिया काचाकुचा सिरक सारक हाकुच्यं छ्वयेगुपति छुं थ्व आन्सर पेपर मखु का थ्व। ला, थ्व छुं झी छौ हिसाबं हाजिर जवाफके धाये छ्वत, मिले जूसा मिले जू, मिले मजूसा व नं मखु। अकिं थ्व विषयखय् थ्व बर्टोल्ट ब्रेख्तं धायेत जर्मनीयाम्ह तःधंम्ह नाटककार, तःधंम्ह छम्ह कवि बर्टोल्ट ब्रेख्त धायेमाःपति, छम्ह समाजवादी, फासिवाद विरोधी, संसारय् फासिजमया उदय जूबलय् साहित्यया मार्फतं, नाटकया मार्फतं, कविताया मार्फतं बर्टोल्ट ब्रेख्तपिसं विद्रोह यंदिउ। वय्कलं हे धयादिउगु थ्व, "Art is not a mirror, art is a hammer." अकिं थ्व विषयखय् थ्व धायेत ताउ छु जुइ लेसा छिं छकः नं मतिइ तयादिसँ, थथे छकः न्यंकां जक यां फुक्कं खँ तुइ मखु। महत्त्वपूर्ण अथकिता झीसं व्यवहारय् गथे छ्यलेउ, थ्व खः झीउ अःयाउ कर्तव्य धायेउ। छौ खँ थ्व जुल। अले गुलिं झी च्वइपुं पासापिंके अथवा धाये झीपिंके उलि कम जुइ फः, मेमेपिंके थ्व छौ साहित्य धायेउ झी निर्देशित जुइ फइ मखु धाइपुं दःगु, गाइडेड जुइ फइ मखु। साहित्य धायेउ पार्टीगत जुइ फइ मखु। साहित्य धायेउ स्वतन्त्र जुइ धाइपुं दःगु। अथें उलि जक मखु, साहित्य धायेउ स्वच्छन्द जुइ। झी आकाशय् ब्वये, यथाय् तक ब्वये वानेउपति, गना तक ब्वये मनत आना तक झी मनयाउ खँ अनकन्ट्रोल्ड तरिकां झी ब्रेक हे मरुक झी स्पिड न्ह्याथाय् नं वाने दः। अनिउलि धाये साहित्य धाइ स्वैर कल्पना। झी कल्पना, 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 थ्व धरातल म्वः अगिता। च्वय् च्वय् गुलि ब्वाँय् याने फता उलिं ज्यू धकाः धायेदिया, अथें बखंफुस खँ ल्हाइपुं नं दःगु। अनिपुं जनतायापुं साहित्यकार, जनतायापुं च्वमि मखुगु। झीसं झी छु पक्षखे वाने माल धाःसा साहित्यकारत गाइडेड जुयेमा, निर्देशित जुयेमा। साहित्यकारतय्सं छौ वर्ग न्हाचः नं थाना खँ जुल, वर्गयाउ प्रतिनिधित्व याइ। साहित्यकारत धरातल दःपुं जुइ, धरातलय् टेके याइपुं, अथे धायेबलय् हाँगः कःपुं जुइ। छथाय् तुं तक केन्द्रित जुयाच्वने फइ मखु। साहित्य धायेपुं अखे वांसां नं ज्यू, अखे वांसां नं ज्यू, हल्लु थें जुयेमा, न्ह्याम्हसितां ज्यूपुं जुयेमा, अथे धाइपुं दःगु, थ्व गलत खः। साहित्ययाउ क्षेत्रखय् थ्व विचलन खः। अकिं थ्व विषयखय् कम से कम झी साहित्यकार च्वमि पासापिसं साहित्य जनतापाखं निर्देशित जुयेमा, साहित्य वर्गपाखं निर्देशित जुयेमा, साहित्ययाउ हाँगः धायेउ समाज, साहित्ययाउ प्रतिनिधित्व, साहित्यं छुकियाउ प्रतिनिधित्व यायेमाल धाःसा जनतायाउ आवश्यकता छु, देशयाउ आवश्यकता छु, देशं अ छु फ्वंगच्वंगु दु, छु माग्यंच्वंगु दु, अकिता गथें अझ झी प्रचार गथें याये, व विषयखय् झी एकदम सचेत जुयेमा, सजग जुयेमा। साहित्य अथे स्वच्छन्द छाडा जुये फइ मखु। साहित्य च्वयेउया नामय् छाडातन्त्र हइपुं, स्वच्छन्दताया नामय् सुं सुं हे म्वःपुं, अनिपुं जुये फइ मखु। साहित्यकारत धायेपुं अथे एक हिसाबं जनतापाखं तापाक्क वंग जंगलय् च्वं च्वइपुं अनिउ किसिमयापुं साहित्यकार जुये फइ मखु। आकाशय् उडे जुइपुं अपुं नं साहित्यकार मखु। अमिसं युगयाउ प्रतिनिधित्व याये फइ मखु। युगयाउ प्रतिनिधित्व यायेमा साहित्यकारतय्सं। अथे धायेबलय् उदाहरणया लागि झीगु थ्व छु युगय् झी म्वःच्वंगु ले धाःसा अमेरिकायाउ संसारय् दादागिरी, अमेरिकायाउ संसारय् गुलि नं अशान्ति जुयाच्वना खः, सुं नं यंग अमेरिका, अमेरिकायाउ नीति, अमेरिकी साम्राज्यवादी नीति, अमेरिकायाम्ह राष्ट्रपति ट्रम्प, ट्रम्पयाउ प्रशासन न्ह्याथाय् वं कय्कःच्वंगु दु, व युगय् झी च्वंच्वंगापुंग। युगयाउ दायित्व, युगयाउ झीउ आवश्यकता छु ले धाःसा व युद्धयाउ विरोध खः। न्हापा गौतम बुद्ध नं चोरी, चकारी, व्यभिचारी, अन्याय, फुक्कं थाय् दुःख, दर्द अन्यौ खाम्बलय् चोरी नगर्नु, अन्यौ किसिमयाउ शान्तियाउ पक्षखे ला सेवायाउपट्टि वय्कलं धायेकदिल, 2500 वर्ष हायाउ खाँ जुल। अयाउ ठ्याक्क व हे खाँयात झीसं कपी यंग अयाउ युग स्वाउँत झीसं धायेउ छु ले धाःसा अमेरिकी साम्राज्यवाद मुर्दाबाद। छाय् म्हिगः म्हिगः तिनि धक यमन धायेउ देशय् आनायाम्ह प्रधानमन्त्रीत हे कय्कः काक स्यं बिलाक अमेरिकां। सुं देशयाम्ह, मेम्ह देशयाम्ह प्रधानमन्त्री मयला धायेति अथें स्याये दः ला? बम कय्क, बम मुइक स्यं बिया दः ला प्रधानमन्त्री? मय्सा आनायापु देशयापु मनूतय्सं निर्णय याइक। अथे हस्तक्षेप याये मरु। कर्क्याउ देशय् वंग थे य, ए य, थ्व य, अथे धाये मरु। अथे धाल धाःसा व मिचाहा प्रवृत्ति जुलक। व साम्राज्यवादी नीति खः। संसारय् गुलि नं दुःख जुयाच्वंगु खः अमेरिकां यंग। संसारय् फुक्कं वंग दुःख बियाच्वंम्ह हे अमेरिका खः। अमेरिकी नीति। व ट्रम्प नं खः, न्हापायाम्ह बाइडेन नं खः, न्हापायाम्ह फुक्कं हे खः राष्ट्रपतितय्सं। भचा उप्वः व भचा म्हो। अयाउ साहित्यं छु धायेमाल धाःसा प्यालेस्टाइनय् छाय् उलिमछि मनू स्यांगाउ? उलियां प्रश्न याये दःनिसा। 63 व उलियां फुक्कसिनं धायेच्वंगु जुल का। व झी पिने ब्यू तथ्यांक जुल का। 63 मनू थ्व न्यदाखें। 2023 अक्टोबरलिसें सुरु जू थ्व पछिल्लो युद्ध। जूगुयां व 70-75 वर्ष हे दौ जुल। प्यालेस्टाइन धायेगु आपाःद्वाःगु देश मरय् वां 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 मिचे यायां यायां इजरायल धायेगु देशं अमेरिकाया सहायताखें मिचे यायां यायां अथुलि चा दनि का। थ्व काठमाडौं उपत्यका तिग्व धया, छगू हिसाबं धायेमाल धाःसा का, उलि जक बाकि दनि का। आपाः मछिं धाःगु देश। व अत्याचार सुनं याःगु? इजरायलं। इजरायलत फुक्कं फुक्कं ग्वाहालि यायेमाः सु? अमेरिका। हतियार मबिल ला, डलर मबिल ला, आइडिया मबिल ला, मनू मबिल ला, छुं तक मब्यू इजरायलं। इजरायलं प्यालेस्टाइनत जक कय्‌काच्वंगु खः ला? वरपरया फुक्कं देशत कय्‌काच्वंगु दु। अमेरिकाया इसाराखय् इजरायलं। अयाउ झीउ शान्तिवादी साहित्य यदि धायेउ जुल, युग स्वाहाउ दु साहित्य यदि धायेउ जुल, शान्तिया पक्षय् युद्ध, साम्राज्यवादी युद्धया विरुद्धय् का। थ्व मधःसिं यदि साहित्य च्वल धाःसा पुवानी नं मखु का। प्यालेस्टाइनयाउ खँ गु, अथे थें तुं अमेरिकां हे युक्रेन धायेउ आपाःचा बांलाउ, न्हापायाउ सोभियत संघयाउ छगू थाय् का व। व थासय् अमेरिकां हतियार अना तये यंकं यंकं हतियारयाउ कारखाना, हतियार दय्‌केउपति कारखाना फुक्कं फुक्कं युक्रेनय् तये यंकल। अले लिपा वया युक्रेनय् 2022-12 खय् थन स्वया 13 वर्ष हां युक्रेनय् एमसीसी यंकल। व ननि लिपा युक्रेनत नाटो धायेउ अमेरिकायाउ नेतृत्वयाउ सैनिक संगठन द, अकि छ सदस्य जुवा। अले छु याउ? रुसलिसें ल्वायेउ। अपुं झी दाजुकिजापुं का, झी येँय् यलय् ख्वपय् धायेउ गथे खः अथे हे का। रुस व युक्रेन धायेउ। युक्रेनय् मि च्याक चिक सुयात खियं च्वनाले धाःसा रुसत। सुनं यंच्वं? अमेरिकां यंच्वं। फुक्कं फुक्कं ग्वाहालि बियाच्वंमाः। हतियार बिय, डलर बिय, मनू नापं बिय, सेना नापं बिय। धायेबलय् स्वयादिसँ सा, गय् मनं यंच्वं, छु तक यंच्वं। थ्व युद्धया विरोध का। युग स्वाहाउ दु साहित्य, गुलिं साहित्यकारत छु धाइ ले सा, मे प्यालेस्टाइनयाउ खँ धाल धाःसा अमेरिकात भतिचा जक थेकं कय्‌क च्वत धाय्‌कियां वयाउ खतम का, पत्ता साफ का। जि म्वाये मनि, जि साहित्यकार जुय, गुलिस्यां लासा प्राइज काये मनि। अन्यौ मति तय खःगु खँ मल्हासें, धाये हे मौ खँ मल्हासें मेमेगु खँ ल्हानाच्वंपुं दु। अन्यपुं झी धर्म फुकीपुंपति साहित्यकार झी जुये मज्यू। झी बरु पुरस्कार पारस्कार मय्, तर झीसं सच्चाइयाउ, सत्ययाउ पक्षखे ल्वायेउ, शान्तियाउ पक्षखे, विश्व शान्तियाउ पक्षखे झीसं धायेउ। झीसं याये मौ खँ व का। उदाहरणया लागि एमसीसी झीथाय् हे हला। अनं एमसीसीया हने यंकाच्वंगु द अमेरिकाया भय्‌क। झीगु पार्टीं जक संसदय् नं सडकय् नं विरोध यात। झीसं यदि साहित्यखे एमसीसीया विरोध अनं यं मच्वन धाःसा छु जुइ? व युगं अस्वीकृत याउपति, अस्वीकार याउपति, बहिष्कार याउपति साहित्य जुइगु। व युग स्वाहाउ दु साहित्य मखु का। युगयाउ प्रतिनिधित्व अन्यपुं साहित्यकारतय्‌सं याये फइ मखु। दर्छेरुवातय्‌सं गन युगयाउ प्रतिनिधित्व याये फइ? याये फइ मखु। अकिं एमसीसीया पक्ष लीपुं, अपुं जनतायापुं, देशयापुं साहित्यकार मखुत, अपुं अमेरिकाया डलर भचा उइला, नये दइला धकाः च्वंच्वंपुं जुल। मखु, जिमित अन्यौ डलर डालरयाउ आश मखु, अमेरिकी दूतावासयाउ छछाक न्यछाक भ्वय्‌याउ लोभ मखु, जिमित देशयाउ आवश्यकता अथवा धायेउ सत्ययाउ पक्षके जिपुं ल्यय्‌पुं धायेदियो, झीसं उलि धाये मालीगु। तःमुंज्या मवु, तःमुंज्या साहित्यकारत ब्वलंकेत ताउँ अन्यपुं साहित्यकारत, दर्छेरुवा साहित्यकारत, लोभी साहित्यकारत झीसं जन्म यात ताउँ मखु। अले लोभ लाभ मरुपुं, दर्छेरुवा मखुपुं, अपुं भतिचा लिपा लं च्वनी, अथवा झी लोभीत, पापीत भतिचा च्वय् च्वय् थ्यंक वंच्वंगु खाने दइ, तर अपुं छन्हुयां छन्हु कुता म्वांसिं झी पार हे जुइ मखु। अकिं थ्व विषयखे नं झी च्वइपुं पासापिसं, अले सकलिंसिनं झीसं थ्व विषयखे नं धाये माली थें च्वं। अले मेगु अयाउ आतंक संसारय् फैले च्वंगु आतंक छु ले धाःसा व्यापार युद्ध। अमेरिकां हे यंच्वंगु। फुक्कंलिसें वं व्यापार युद्ध यंच्वंगु द। जुजुं जुजुं यां भारतत नं वं 50% व्यापार कर लगे याउ धायेदियो याउ द। भारतत तक नं। श्रीलंकात याउ द, भियतनामत याउ द, कम्बोडियात याउ द। धायेबलय् चीनत यां सुरुवात याउ यां चीनलिसें हे जुल, स्वदाति दौ खँ जुल थ्व चीनलिसें। थ्व लिपा पछिल्लो पटकखे ट्रम्प न्हापा राष्ट्रपति जूबलय् नं अनं स्वयादिसँ सा, बाइडेन वःबलय् नं बिचय् हकनं यंकला, वया झन एक उपद्रव एक। थ्व छमा पागलमा मनुष्यनं गना यत झी फुक्कं थासय् प्रहार याइ खः अथे हे। वाथा वाथा कांक मेपिन्त सास्ती याये धतले बिस्तारं छगू हिसाबं परिवर्तन वयाच्वंगु दु। ए, थ्व अमेरिकां छन्त नइमा धुन जितः नं नइ धायेगु हिसाबं संसारया नेतात, राष्ट्रपति, प्रधानमन्त्रीत खँ ल्हाबल्हा यानाच्वंगु दु। ब्रिक्स धायेगु उकातं सुरु याःगु दु। मेमेगु नं अथें सुरु जुयाच्वंगु दु। धायेबलय् झीसं सुयागु पक्षय् ल्ययेगु? संसारय् भःबेसा थाकाय् अमेरिकात मक्वः चाहिँ व फुक्कं ब्यू ला कि मब्यू? जुजुं जुजुं चीनत यां छु ला संसारय् मरीगुपति दुर्लभ खनिज ला, वयागु अमेरिका चले याये लागि मौपति जुल। व ब्यूसा ब्यू, मखुसा छन्त जिं न्ह्यागुसां याये वर्ग धाल का। ए, न्ह्यागुसां यायेमाःक मखु ला धायेदियो। व नं जवाफ बिल चीनं नं। अमेरिका भतिचा लिच्यू दु। स्वयादिसँ, झीसं थ्व युगय् म्वःच्वंग, थ्व युगय् च्वयाच्वंग अमेरिकी व्यापार युद्ध धायेगु छु? अमेरिकी व्यापार युद्धं संसारय् छु तहल्का मचयाच्वना? संसारया मनूतय्त गुलि वाथा वाथा कांकच्वना थ्वं? अकियागु छाय् विरोध यायेगु धायेगु? झीसं मथुल धाःसा छु जुइ धाःसा व युग स्वहां तुं युगया प्रतिनिधित्व याइपति साहित्य जुइ मखु। अकिं थ्व विषय खँ नं छगू थ्व ट्यारिफ वार गन धाइ, अथवा व्यापार युद्ध गन धाइ, गुलिसिनं कर युद्ध गन धायेच्वंगु दु। थ्व विषय खँ नं अयागु झीसं च्वये मौ अयागु आवश्यकता दु। झीगु अयागु तत्कालयागु सन्दर्भय् थ्व लिम्पियाधुरा, लिपुलेखयागु खँ, कालापानीयागु खँ न्हापालिसें झीसं धाये वयाच्वंगु खः। भारतं यंच्वंगु थ्व सीमा अतिक्रमण, झी 70-71 स्वयाः नं उप्वः थासय् वं सीमा अतिक्रमण यंच्वंगु, अले झीगु सम्प्रभुताखे वं यंच्वंगु हमला, वकियागु विषयखे गुलिसिनं छगू विषयखे, गुलिसिनं मेगु विषयखे, अथें झीसं च्वत धाःसा जितः लगे जू झीगु साहित्य छगू किसिमं सदाबहार साहित्य नं जुइ। लिपा इतिहासय् थेकं तःमुंज्या ब्वंगु छापयागु साहित्य गज्याःगु जुयाच्वना धकाः स्वयेबलय्, ए, थनयापुं जनतात थुलि सचेत कि अमिसं उबलय् मग्यासें संसारयापुं कैयौं लेखक नेतातय्सं अमेरिकी साम्राज्यवाद, भारतीय विस्तारवादयागु हनय् झी पालि भपुया च्वंबलय् थनयापुं मनूतय्सं अथे मयाः। थनयापिसं प्यालेस्टाइनया पक्षखे गथे थौं स्वया 50 दँ 60 दँ हां हे थन ख्वप देशयापुं मनूतय्सं भियतनामय् जूगु अमेरिकी हमलाया विरोध यानाः थौं तक झीसं इज्जत कायेच्वंगु खः। अथे थें तुं अयागु थ्व इलय् नं झीसं थ्व अमेरिकी युद्ध, साम्राज्यवादी युद्ध, फासिवादी युद्ध, थ्व फुक्कया विरोध झीसं यात धाःसा हाकनं मेगु 50 दँ लिपा इतिहास ब्वनीबलय् नं थ्वमिसं छगू किसिमया कर्तव्य निर्वाह याः। याये मौ, वाने मौ लापु थ्व हे गुलिं मवान, गुलिं वान धायेदियो छगू मेगु न्हूगु किसिमया इतिहास नं रचे जुइगु। अकिं थ्व विषयखे नं झीसं, झी च्वइपिसं, अले मेपुं सकलेंसिनं नं झीसं थःगु कर्तव्य झीसं पूरा याये मथें च्वं। नापनापं थ्व झी नेपाल भाषा अले मांभाय्‌यागु सवालखे छम्ह कुर्दिस लेखकं छु धायेदिउ दले धाःसा, मेरो मातृभाषाले तिम्रो राज्यको जग धर्मराउँछ भने पक्कै तिम्रो राज्य मेरो मातृभूमिमा बनेको हुनुपर्छ। स्वयादिसँ, झीसं झी नेवाः भाय् ल्हायेबलय् यदि सुं ग्यात धाःसा छगू हिसाबं अपुं छगू किसिमयापुं फासिवादीत, जातिवादीत, जातीय दमन याइपुं, भाषिक दमन याइपुं, अले झीत थाः मकइपुं धायेगु झीसं मतिइ तःसा फरक परे जुइ मखु। झीसं थुइकेबलय् थ्व खँयात, थ्व भनाइयात उकातं थुइके मखु। उकिं सुनं छमिगु मांभाय्, झीगु मांभाय्‌त सुनं हिबाय् चिबाय् यात, यदि सुनं हेपे हापे यात, दबे दाबे यात धाःसा व छम्ह मनू जातिवादी थ्व। थ्व मनू थःगु अहंकारवादी, थःगु भाय् चाहिँ तसकं च्वय् तइमा, कर्कियागु भाय्‌त थाः मकइमा। थ्व विषयखे झीसं अन ल्वाये मौ आवश्यकता दु। थौं तक नं सिंहदरबारय् वःगु, दःगु, वांगु सरकार थौं तक नं छगू हिसाबं फासिवादी खः। नेपालयागु सन्दर्भय् धायेगु जुल धाःसा जातिवादी खः। नेपालयागु सन्दर्भय् धायेगु जुल धाःसा फुक्कं फुक्कं भाय् क्वत्यल तइमा, तर थःगु हे भाय् धकाः सर्वेसर्वा, थः हे धकाः सर्वेसर्वा, थः हे धकाः सर्वज्ञाता। अन्यौ किसिम, अन्यौ सोचयापुं संकीर्ण नं खः थ्वपुं, अले फासिवादी धकाः धाइगु थ्वमित। अन्यपुं लिसिनं झी ल्वाये फःसा जक झीगु संस्कृति, झीगु सम्पदा, झीगु कला, झीगु भाय् ल्यनी। अपुं लिसिं मल्वात धाःसा, झी हाला मच्वन धाःसा, झीगु भाय् नं ल्यनी मखु, झीगु सम्पदा नं ल्यनी मखु, झीगु बाय् नं ल्यनी मखु, थाय् बाय् नं ल्यनी मखु। अकिं थ्व विषयखे नं झीसं गथे यंग झी खोकनायापुं दाजुकिजापिन्त संकट परे जुयाच्वंगु खः, अथे थें तुं मेमेगु यक्व यक्व खोकना इमिसं दय्केत ताःगु खः नि सा, उठीबासयागु हिसाबं धायेगु जुल धाःसा, अथवा रा निकला बहार यायेगु हिसाबं धायेगु जुल धाःसा, अकिं व सोच, व चिन्तन शासक वर्गखे, नेपाली शासक वर्गखे द, व शासक वर्ग धायेगु नेपाली कांग्रेस, एमाले, माओवादी, अले फुक्कं सरकारय् वांपुं पार्टीत। अपुलिस्यां ल्वापु, अयाउ धात्थें झीसं यायेमाःगु ल्वापु। अमिता छुं छुं हे मथ्यूसें भाय् म्वाके माला, सम्पदा म्वाके माला, झिउ न्यौ भाय् तंवान, झिउ निलबाराही खतम जुइन आदि इत्यादि रक धायेउ, तर प्रहार याये मथाय् प्रहार मयाउ जुल धाःसा छुं नं ल्यनी मखु। झीया वया उसि उसि रक याक च्वंपुं जुइक, उसि उसि रक याक च्वंपुं। यायेमाउ प्रहार सिंहदरबारय्, यायेमाउ प्रहार गना अमिउ सिंहदरबारयापुं शासक वर्गतय्‌त, यायेमाउ प्रहार सिंहदरबारय् वानिपुं शासक वर्गया फासिवादी चिन्तनता, प्रवृत्तिता, पात्रता। थ्व विषय अयापुं साहित्यकारत उलि निर्भीक जुयेमाउ अयाउ आवश्यकता खाने दग। अकिं थ्व विषयखे नं झीसं अत्यन्त हे जिम्मेवारी बोध यंग थौ कर्तव्य झीसं भःपिय हनेवाने माली। अले झी पछिल्लो समयखे झी पार्टी अध्यक्षज्यूं छौ छु खाँखे जोड बिय दिउ दले धाःसा झी लेखक, कवि, कलाकारत लिस्यां भेटघाटखे अयाउ साहित्यखे त्याग छाय् यायेमाः, तपस्या छाय् यायेमाः, स्वार्थीपुलिसिं गथें ल्वायेउ, निस्वार्थी गथें जुयेउ, अले समर्पण भाव, समर्पित जुय हे, थःता दइयाउ हिसाबं मखु, ल्हाः फयेउ हिसाबं मखु, झीसं बरु बियेउ हिसाबं सेवा हे यायेउ। अयाउ साहित्य खँ, अन्यौ साहित्य च्वत धाःसा रक झी न्हूगु पुस्तां नं सेवा यायेउ क्षेत्रखे वानी, समर्पित जुय समाजयाउ सेवा याइ, न्हूगु युग सिर्जना याइ। मखु, न्हूगु पुस्तां नं स्वार्थी जुय वान, थवं गाक वान, अले संघर्ष ल्वायेउ खाँ तं वान धाःसा झिउ समाज थाहां वइ मखु। उकिं अयाउ आवश्यकता इमान, नैतिकता, नापनापा निस्वार्थ भाव, अले त्याग व तपस्या, संघर्ष व बलिदानयाउ भावना। थ्व मदय्‌क थकिता झीसं चर्चा परिचर्चा जनताय् दथुइ छौ किसिमं छलफल खँल्हाबल्हा मयात धाःसा झिउ समाज लिपाया लिपान्तु लाइ। अ तक झी गनातक थ्यंगु खः, उदाहरणया लागिं तःमुंज्या थौं स्वया 45 दँ हां सः धाःसां मसः धाःसां न्हापाया झी अग्रज पुस्तां अथे निस्वं मतकउ जुल धाःसा झी थौं थथे गर्व याये दइ ला ले सा? दइ मखु। व हे हिसाबं धायेउ जुल धाःसा नं थौं तकयाउ आन्दोलन, थौं तकयाउ संघर्ष, थौं तकयाउ नं ल्वापु याकचा जक सां ल्वाये फयुपति तागत, ऊर्जा, संघर्षयाउ भावना गथें वला ले सा? विचार हे महत्त्वपूर्ण। थ्व हे विचार, थ्व हे प्रवृत्ति, थ्व हे संस्कारता झीसं त्वःफिके मज्यू। सेवा यायेउपति ल्वायेउ, संघर्ष यायेउ भावना, निस्वार्थ भाव, थ्व हे गुण, नैतिकता, आदर्श, इमान, थ्व फुक्क मदय्‌क मज्यू। राजनीतिखे नं, समाजय् नं, परिवारखे नं, फुक्कं फुक्कं थासय्, व्यक्तियाउ हकखे नं। थ्व विषयखे झी पार्टी अध्यक्षज्यूं बारम्बार जोड बिय झायाच्वंतिउ द। थ्व खाँयात नं झीसं साहित्ययाउ मार्फतं गथें प्रचार यायेउ, गथें छलफल यायेउ विषयवस्तु यायेउ, अयाउ झी लेखक, कवि, कलाकारतय्‌गु कर्तव्य थ्व। अले मेउ खाँ समग्र राजनीति, नेपाली राजनीति व अयाउ विकृति, राजनीतिक विकृति याउ हिसाबं धायेउ धाःसा ध्यबा तःधाउ खाँ मखु, पद तःधाउ खाँ मखु, थ्व धाये माला, थ्व मधाये मधःसे मजिल, पूवानी मखुत धायेदिय झी पार्टी अध्यक्षज्यूं बारम्बार धायेच्वंतिउ द। मेमेपिसं छु लाइन काला ले धाःसा पदय् वानेउ न्ह्यागु नं यायेउ। छौ जीवनय् छकः झी थें पदय् वानेउ खः। थ्व पदय् वानेबलय् स्वंगू पुस्ता न्हय्‌गू पुस्तात गाक भ्रष्टाचार याङसां कमे यायेउ। थ्व हे गलत चिन्तन खँ यं झीउ देश लिपा लाता भ्रष्टाचार, गरिबी, अले बदनामी, संसार हे बदनाम उकातं जूगु खः। अकियाउ प्रतिधाराखे, अकियाउ ठीक विपरीत मेउ लाँपु छु दे धाःसा पद महत्त्वपूर्ण खाँ मखु, कर्तव्य महत्त्वपूर्ण, सेवा महत्त्वपूर्ण, ध्यबा तःधाउ खाँ मखु, भ्रष्टाचार यंग तउ ध्यबा धायेउ व पाप, व मनू पापी, उकिं अन्यपु मनूया ल्यूल्यू नं वाने मज्यू। थ्व फुक्कं खाँ झीसं प्रचार याये माला धायेउ झी पार्टी अध्यक्षज्यूं नं थासय् थासय् झी लेखक, कवि, कलाकार, कार्यकर्ता, अले दाजुकिजा तःकेहेँपुलिसिं वय्‌कलं धायेच्वंतिउ द। व भावनात नं झीसं थ्व खःगु खाँया पक्षय् गथें झीसं लियेउ अथवा थ्व खःगु खाँया पक्षय्‌खे झीसं गथें साहित्य च्वयेउ, अले प्रचार यायेउ, अले न्हूगु पुस्तात गथें शिक्षित यायेउ, थ्व विषयखे झी सकलेसिनं चिन्तन मनन छलफल याये माली। थौं छिकपिंलिसिं थुलि हे खाँ ब्याकं जि बिदा फ्वने। हस्, सुभाय्।